जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू। मैं आप मन ला गणित ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हूँ। संगवारी हो, आज हमन अध्याय 3 कक्षा छठवीं के कुछ बिंदु के ऊपर बात करबो, ठीक है। आज मैं आप मन ला ये सिखाहूँ कि जो रेखाखंड होथे ओकर तुलना कैसे करथे, ठीक है। तो एकर तीन ठो तरीका है, है ना। पहला जो हवय हमर में तरीका, वो हरे अवलोकन द्वारा, है ना, अवलोकन द्वारा ज्ञात करना, ठीक है। एला अंग्रेजी में हम बोल सकत हन टू कंपेयर बाय ऑब्जर्वेशन, ठीक है, एला बोलथे अंग्रेजी में। तो अवलोकन मतलब का होथे? तुलना करना है, कंपेयर करना है, ठीक है। तो देखो, जैसे मैं रेखा खींच देव, दू ठो रेखाखंड, एक ठो ए, ए बी, ए मन का एकर बिंदु है, ठीक है। ए मेर अउ खींच देव सी डी, ठीक है। अउ ए मेर खींच देव, ए मेर खींच देव, एला मान ले पी क्यू ए, अउ एला मान लो आर एस हरे, ठीक है। अउ एक ठो खींच देथव ऐसे, अउ एक ठो खींच देथव ऐसे, ठीक है। त आप मन देखव कि ए मेर स्पष्ट मतलब देख के ही बताया जा सकत हे कि ए बी रेखाखंड ह छोटे हे सी डी ले, ठीक है। अपन कंपेयर करत हन, अपन देख के बस बतात हन अभी, ठीक है। तो ए मेर लिख सकत हन A B less than C D, ठीक है, या फिर ऐसे लिख सकत हव C D greater than A B, ठीक है। एला कहिथे मतलब ए बी छोटा है सी डी से, A B is less than C D, ठीक है। और C D greater than A B, C D बड़ा है काकर से? ए बी से, ठीक है। एला आप मन देखो, एमा देखो पी क्यू ह स्पष्ट बड़े दिखत हे आर एस रेखाखंड ले, है नहीं? तो एमे लिख सकत हो P Q greater than R S, ठीक है, या फिर अउ लिखे जा सकत हे R S less than P Q, ठीक है। अब ये दू चीज तो हमन देख के बता दें संगवारी हो, लेकिन ये तीसरा ला देखो कि अब एग्जैक्ट बता नहीं सकन कि कौन छोटे है कौन बड़े है, ठीक है। तो ये है क्वेश्चन मार्क, ठीक है। तो आओ वही तरीका ला मैं आप मन ला बतात हूँ कि जैसे अपन मन देख के नहीं बता सकन, है ना, तो हमन हा दूसरा तरीका के अपन उपयोग करथन, ठीक है। तो दूसरा तरीका हमर मेर हवय, दू ठो रेखाखंड ला नापे बर अपन मेर दूसरा तरीका, संगवारी हो, जब हमन कोई चीज ला देख के नहीं बता सकन, त ओला हमन नाप के बताथन। तो हमन दूसरा तरीका का हरे, स्केल की सहायता से सही मापन करना। अंग्रेजी में एला बोलबो correct measurement with the help of scale, ठीक है। स्केल मतलब स्केल और ये मापन मतलब होथे संगवारी हो मेजरमेंट, और सही मतलब करेक्ट, ठीक है। और विथ मतलब सहायता से, है ना, और हेल्प मतलब सहायता, विथ मतलब के साथ, मतलब ओकर जरिए या ओकर द्वारा, ठीक है। तो देखो, एला मैं हा नाप के देखात हूँ। ये हरे संगवारी हो स्केल, ठीक है, आप मन में दूसरा वाला भी हो सकत है। तो एला हमन देखो, इसे नापत हूँ, ठीक है, इसे 0 ले तो कतका आवत है, लगभग लगभग 14 सेंटीमीटर एकर हवा लंबाई, ठीक है। अउ येला देखत हन, है ना, कि ए ह काय, ए ह लगभग लगभग 16 सेंटीमीटर हवय, ठीक है संगवारी हो, 16 सेंटीमीटर। एला मान ले ह ए बी रेखाखंड है और ये ह सी डी रेखाखंड है। तो स्पष्ट आप मन बता सकत हो अब कि C D is greater than A B, C D बड़े है ए बी ले, ठीक है संगवारी हो। और दूसरा तरीका लिख सकत हो A B is less than C D, ठीक है, ए बी हा छोटे है सी डी ले, ठीक है। अब आथन संगवारी हो हमर तीसरा तरीका म। संगवारी हो, ये हमर तीसरा तरीका हरे काला, रेखाखंड ला मापे के। मान ले चल, ए मेर कोई हमन इसे रेखाखंड ला इसे ले हन, ठीक है, ए बी हमर मेर रेखाखंड है। अब हमर मेर डिवाइडर की सहायता से मापन करना है, ठीक है, डिवाइडर द्वारा मापन, मेजरमेंट बाय डिवाइडर, मापन मतलब मेजरमेंट, डिवाइडर ला डिवाइडर बोलथे, बाय मतलब होथे द्वारा, ठीक है। त देखो, अब ये हरे संगवारी हो डिवाइडर, ये तो एक ठो पेन लगे वाला हरे और एक ठो आथे जो मा नहीं लगे, ठीक है। तो एला कैसे नापथे, देखो बतात हूँ। येला आप मन ए मेर ले ऐसे पूरा फैलाना है, कहाँ तक के, जतका दूर हवय ततका तक के, ठीक है। ये दे, अब ये जो फैले है तेन ला स्केल म ऐसे रख के अपन ऐसे देख ले कि ये, एमला ऐसे मैं आप मन ला दिखात हूँ रख के कि कतका है ये, तो यह 11.4 सेंटीमीटर आवत है। यहू ला आप मन इसे रख के देख सकत हो, ठीक है। स्केल में भी आप मन ला नाप के दिखात हूँ कि देखो ये दे 11.4 आवत है, ठीक है। तो एला इसे लिख सकत हो 11.4 सेंटीमीटर, ठीक है। तो आप मन ला सिखाएं कि ये प्रकार के सहायता से भी रेखाखंड ला कैसे नापथे। अउ ये प्रकार के कैसे है, अब जैसे ये टिफिन, ठीक है, अरे जुगाड़ के कमी नहीं है संगवारी हो, ठीक है। अब ये टिफिन है, अब ये टिफिन के मोला एला नापे ल कहत हे, तो का करहूँ मैं ह, स्केल ला तेमा नहीं मढ़ा दऊँ, कई ठो चीज में रखाही स्केल में, कई ठन में नहीं रखा, तो येला अपन ऐसे फैलाना है, ठीक है। ये दे बरोबर ये फैल गए, है ना। और ओकर बाद जितना फैले हो स्केल में अपन ऐसे रख के देख ले, ठीक है। तो मैं आप मन ला दिखात हूँ, तो ये आवत है अपन 10.5। तो ये टिफिन के कतका आइस, 10.5 सेंटीमीटर। तो ऐसे हमन प्रकार के सहायता से मापन करथन, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, अब दो या दो से अधिक रेखाखंड की लंबाई के बराबर रेखाखंड खींचना, मतलब छोटे छोटे रेखाखंड ला जोड़ के कैसे बड़े रेखाखंड बनाए जाथे, ये मैं आप मन ला बतात हूँ, ठीक है। तो जैसे मान लेथन अपन मेरा ये, ठीक है, ये का है, कुछ रेखाखंड दे दिए गए हैं, ठीक है। ये AB ए, CD ए, EF ए, ठीक है। अब ये तीनों के हमन ला बरोबर, मतलब ये तीनों ला सीधा नहीं दे अभी, है ना, पुस्तक में, लेकिन ऐसे कुछ हमन ला बनाना है कि तीनों जुड़ जाए, ठीक है। तो एकर मैं आप मन ला तरीका बतात हूँ कि कैसे बनथे, ठीक है। अब एक ठो ऐसे आप मन सरल रेखा बनाओ, ठीक है। अब एक ठो कोई मेर पॉइंट लेना है आप मन ला, तो मान लेथन ये P बिंदु है, ठीक है। अब का करना है, अब प्रकार, ठीक है। अब देखो ये प्रकार मा इसे ला नापव, ठीक है। तो ये नपा गे, अब एला ए में रखना है और ऐसे आप मन ला चाप काटना है, एक बिंदु ला रख के ऐसे आप मन ला इसे चाप काटना है, ठीक है। तो मान लेथन ए मेर इसे दे कटत है, ठीक है। आप मन ज़्यादा अच्छा से कर पाहू, काबर एमा तो पेन फिट हो है, मार्कर फिट नहीं हो पाए, ठीक है। तो ए मेर एक बिंदु अउ कट गए, तो एला मान लेथन Q है, ठीक है। अब देखथन कि अब ए वाला ला नापथन, तो एला हमन कर लेथन इसे छोटे, है ना। अब ये, तो अब ए मेर ले इसे काटत हन, तो ए मेर आगे लगभग लगभग ऐसे, ठीक है, ऐसे, मतलब ऐसे करके मैं इसे रख के काटत हूँ, ठीक है। तो ए मेर अउ एक ठो बिंदु मिल गए, एक आए P Q के बाद R मान लें, ठीक है। अब फिर एला इसे फैलाओ, कौन ला, प्रकार ला, ठीक। अब ये फैल गए, अब ए मेर ले इसे रख के एक ठो इसे चाप काटना है, तो देखथन चाप काट के, तो ये मेरा इसे कटी चाप, ठीक। तो देखो ए मेर ले यहाँ तक के जावत है, ठीक है। तो बाकी ला चाहा तो आप मन इसे मिटा सकत हो, ठीक है, ये ऐसे। तो ये तीनों ला जोड़ के एक ठो रेखाखंड बना दिए गए हैं, ठीक है संगवारी हो। यही हरे तरीका कि कैसे दो या दो से अधिक, है ना, रेखाखंडों की लंबाई के बराबर रेखाखंड खींचना, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, अब हमन रेखाखंडों के अंतर के बराबर, मतलब रेखाखंड दे दिए गए हमन ला, ठीक है। मान लेथन ये दू ठो हमन ला, चलो रेखाखंड दे दिए गए, ठीक है। एक ठो ए वाला रेखाखंड ला दे है, एक ठो ए वाला रेखाखंड ला दे, ठीक है। अब ये दोनों के हमन ला अंतर के बरोबर खींचना है, मतलब एकर अंतर निकालना है ऐसे रेखाखंड, ठीक है। तो वही क्रिया है, पहले एक ठो अपन सरल रेखा बना लेथन, ठीक है। सरल रेखा बना लेन, एला मान लेथन AB ए हा, अउ ए हरे दू ठो पॉइंट CD, ठीक है। काबर रेखाखंड में दू ठो बिंदु होथे, बिंदु तो बहुत सारे होथे, लेकिन हमन मुख्यतः लास्ट पॉइंट ला लेके चलथन, लास्ट वाले बिंदु ला, ठीक है। तो एक ठो मेर ऐसे बिंदु ना मान लेन, ठीक। अब का करेन, हर बार की तरह एला पहली इसे नापेन, ठीक। एला ऐसे नाप लेथन, तो ये नपा गए, तो ये लगभग ए मेर इसे चाप ह कटही, जब आप मन ऐसे काटहू एला त, ठीक है। तो ए मेर एकर एक ठो चाप कटी, ठीक है। अब एला नापथन, ठीक है, CD ला, तो CD ला नापबे तो अब आगे डहर नहीं काटना है। आगे डहर कब काटत रहेन? जब हम योग के बराबर बनात रहेन रेखाखंड ला, मतलब सब ला जोड़बे त, लेकिन ये बड़े वाला, ये छोटे वाला रेखाखंड ला घटाबे त कतका बड़े रेखाखंड बची, येला हमन बताबो अंतर ला। त ये दरी एकर जो लंबाई हवय संगवारी हो, ओह एती बर ले कटही, तो ये लगभग ऐसे ए मेर ऐसे कटही चाप ह, ठीक है। एला मान लेथन P, एला मान लेथन Q, ठीक है। तो ए हगे R, तो ये जो बचीच, ठीक है, एती बर ले काटेन हमन तो अतका कट गे, तो ये जो बचीच PR, ठीक है, तो एकरे लंबाई ह हरे अंतर। तो है ना, PR बराबर हमन का लिख सकत हन? PQ पहली बनाएन अउ ओमा एला घटा देन, कोन ला? QR ला, ठीक है। तो संगवारी हो, अगर आप मन चाहो तो समझे बर येला मिटा सकत हव, ठीक है। तो जब ये बड़े रेखाखंड में छोटे से रेखाखंड ला घटाबो त अतकेच बड़ हमर में रेखाखंड बचही, ठीक है संगवारी हो। अगर जो मैं आप मन ला पढ़ाए हों वो आप मन ला समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो अउ बेल आइकन ला दबाए बर झन भुलाओ संगवारी हो। एकर से का होही कि जब भी मैं वीडियो डालहूँ आप मन में सबले पहली नोटिफिकेशन चल दिही अउ आप मन ला पता चल दिही, ठीक है संगवारी। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।